नमस्कार प्रणाम। हम कुशवाहा जी के रह आज बता दूं कि कुशवाहा होली सॉन्ग रजनीश रंजन के आवाज़ में आप सब के बीच में बहुत जल्द आ रहा बा। जो सॉन्ग के नाम बा कुशवाहा जी के गेहूं में रजनीश रंजन और निशा गुप्ता जी बहुत ही सुपर डुपर होली सॉन्ग बा। जो सॉन्ग को लिखे बने अभिनंदन बिहारी और संगीत दल बने बेबी म्यूजिक। तो सॉन्ग रिलीज हुई बेबी फिल्म्स भोजपुरी पे। आप सबसे निवेदन बा कि सॉन्ग के भरपूर सुने के बा और प्यार दुलार आशीर्वाद बरसावे के बा, ताकि ऐसे ही आप सबके बीच में सॉन्ग आवत रहे। और वीडियो के लाइक कर दीजिए और कुशवाहा सरकारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, ताकि ऐसे ही नया नया वीडियो आप सबके बीच में आवत रहे और जानकारी आप सबको मिलत रहे। तो जितना भी हमारे कुशवाहा भाई बने उनका से निवेदन बा कि चैनल के सब्सक्राइब करी जाए और वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक और शेयर जरूर करिए। कुशवाहा के जो होली सॉन्ग आ रहा बा आप सब ओकरा के फुल सपोर्ट करी जाए। कुशवाहा जी के गेहूं में रजनीश रंजन और निशा गुप्ता जी की आवाज़ में बा। बेबी फिल्म्स भोजपुरी पे सॉन्ग रिलीज हुई कल सुबह। आप सबसे निवेदन बा कि सॉन्ग के सुने के बा और प्यार दुलार ऐसे ही बनेले रखे के बा। जय हो।